एह् ते हा साढ़े जेह्ड़े प्हाड़ी माह्नू गीत गा करदे। हून दूई बक्खी कुड़ियां बी कुछ गुनगुना दियां न, उं'दे आह्ली बक्खी बी जन्ने आं, ओह् केह् गा करदियां न, ओह् बी थुआढ़े तक पजाने दा प्रयास करने आं। अ'ऊं गलानी आं सच्च हो, माड़े बांकू देआ चाचुआ। अ'ऊं गलानी आं सच्च हो, माड़े बांकू देआ चाचुआ। मिकी बी लेई चल कच्छ हो, माड़े बांकू देआ चाचुआ। मिकी बी लेई चल कच्छ हो, माड़े बांकू देआ चाचुआ। आपूं तां टुरी गेआ नौकरी चाकरी। आपूं तां टुरी गेआ नौकरी चाकरी। मिकी फड़ाई गेआ खुरपा दातरी। मिकी फड़ाई गेआ खुरपा दातरी। हो कम्मै कन्नै, हो कम्मै कन्नै टुट्टी जंदा लक्क हो, माड़े बांकू देआ चाचुआ। कम्मै कन्नै टुट्टी जंदा लक्क हो, माड़े बांकू देआ चाचुआ। अ'ऊं गलानी आं सच्च हो, माड़े बांकू देआ चाचुआ। अ'ऊं गलानी आं सच्च हो, माड़े बांकू देआ चाचुआ। मिकी बी लेई चल कच्छ हो, माड़े बांकू देआ चाचुआ। मिकी बी लेई चल कच्छ हो, माड़े बांकू देआ चाचुआ। मिकी गलाई गेआ, आई जाना अद्धरू। मिकी गलाई गेआ, आई जाना अद्धरू। किरी किरी पौंदे मेरे अक्खियां दे अत्थरू। किरी किरी पौंदे मेरे अक्खियां दे अत्थरू। ओ होर नेइयों, ओ होर नेइयों देई गेआ कक्ख हो, माड़े बांकू देआ चाचुआ। होर नेइयों देई गेआ कक्ख हो, माड़े बांकू देआ चाचुआ। अ'ऊं गलानी आं सच्च हो, माड़े बांकू देआ चाचुआ। अ'ऊं गलानी आं सच्च हो, माड़े बांकू देआ चाचुआ। सस्स ननान मिकी जीन ना दिंदियां। सस्स ननान मिकी जीन ना दिंदियां। ठंडे पानी दा घुट्ट पीन ना दिंदियां। ठंडे पानी दा घुट्ट पीन ना दिंदियां। ओह् आखदियां, ओह् आखदियां चरखा कत्त हो, माड़े बांकू देआ चाचुआ। आखदियां चरखा कत्त हो, माड़े बांकू देआ चाचुआ। अ'ऊं गलानी आं सच्च हो, माड़े बांकू देआ चाचुआ। अ'ऊं गलानी आं सच्च हो, माड़े बांकू देआ चाचुआ। मिकी बी लेई चल कच्छ हो, माड़े बांकू देआ चाचुआ। मिकी बी लेई चल कच्छ हो, माड़े बांकू देआ चाचुआ। अ'ऊं गलानी आं सच्च हो, माड़े बांकू देआ चाचुआ। दोस्तो, एह् दुआसी आह्ला गीत बड़ा सोह्ना, इ'नें छोटी-छोटी बच्चियें पूरी तरह दे कन्नै पात्र नभाइयै गाया। उम्मीद करने आं पसंद तुसें बी आया होना। हून इं'दे बच्चे दा मन फरोली इं'दे मना दियां गल्लां बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। बच्चू, केह् नांऽ तेरा? आरिका ठाकुर। आरिका बच्चू, पढ़दी ऐ केह्ड़ी क्लासा च? फिफ्थ क्लास। पंजमीं क्लासा च पढ़नी होन्नी। इक गल्ल में थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्नां कि जि'यां घरै दे बिच अज्जकल बच्चें गी स्कूला दे बिच बी हिंदी सखांदे, आखदे डोगरी निं बोलनी। क्या तुस घर दे बिच डोगरी बोलदी? हां। मम्मी डांटदी निं? ते स्कूला च? हिंदी। उत्थै जे डोगरी बोलनी होऐ ते केह् होंदा? डांट पौंदी। डांट पौंदी। तुसें आखना चाहिदा कि मैडम, साढ़ी अपनी भाशा ते असें बोलनी ऐ, कताबें च जो लिखे दा ओह् बक्खरा पढ़गे। अज्जकल आखगे जी एह्? डोगरी बोलनी चाहिदी? हां। साढ़ी केह्ड़ी भाशा ऐ? एह् साढ़ी प्हाड़ी लाके दी भाशा। प्हाड़ी लाके दी भाशा डोगरी भाशा ऐ, ते उसी भुल्लना ते निं चाहिदा? नेईं। इक जि'यां थुआढ़े गीता च शब्द आवा दा हा अत्तरू, अत्तरू किसी आखदे पता तुसें? किसी आखदे? परसों गी। परसों गी। इन्ना पता ऐ, डोगरी औंदी ऐ पूरी। बड्डे होइयै केह् बनने दी सोच सोची दी ऐ? में टीचर बनने दी सोची ऐ। टीचर बनने दी सोची दी ऐ। अपने लाके गी होर शिक्षा दा प्रबंध करने दा प्रयास करा करदियां। इक जि'यां अज्जकल अस दिक्खा करने आं, बेटियें गी लोक पेट च गै मारी दिंदे, भ्रूण हत्या होंदी ऐ। उसगी रोकने वास्तै कोई प्रयास तुस अपने घरें च, लोकें च, स्कूलें च जाइयै आखना चांह्दे ओ भई बच्चियें गी नेईं मारना चाहिदा? केह् आखदियां? एह् बच्चियें गी निं मारना चाहिदा, बच्चियें बगैर एह् संसार निं चलदा। ते बच्चियां गै बड्डे होइयै ज्हाज बी डुआंदियां, बंदे कन्नै कंधे कन्नै कंधा मलाइयै चलदियां। इक सुनेआ तुसें बी गीत बी गुनगुना दियां हां भ्रूण हत्या पर, ओह् सनागियां? इत्थै बैठे दे सनाना जां खड़ोइयै सनाना? एक्टिंग करियै, खड़ोइयै सनाना। चलो सनाओ फ्ही। जम्मने शा पैह्लें दस कोह्के घर टोरियां, जम्मने शा पैह्लें दस कोह्के घर टोरियां, कुत्थें गेइयां अम्मां मेरे हिस्से दियां लोरियां, कुत्थें गेइयां अम्मां मेरे हिस्से दियां लोरियां। निक्के निक्के हत्थुएं च कंगनू में पाने हे, पैरां च पंजेबू पाई घुंघरू छनकाने हे, पैरां च पंजेबू पाई घुंघरू छनकाने हे। पुल पुल पेरुए ने करनियां हे डोरियां, कुत्थें गेइयां अम्मां मेरे हिस्से दियां लोरियां, कुत्थें गेइयां अम्मां मेरे हिस्से दियां लोरियां। बिट्टे बिट्टे डेलुए ने दिक्खना संसार हा, बिट्टे बिट्टे डेलुए ने दिक्खना संसार हा, अपने हिस्से दा लेना तेरे थमां प्यार हा, अपने हिस्से दा लेना तेरे थमां प्यार हा। मेरी तां सारियां कोरी दियां कोरियां, कुत्थें गेइयां अम्मां मेरे हिस्से दियां लोरियां, कुत्थें गेइयां अम्मां मेरे हिस्से दियां लोरियां। चिड़ी लाड करदे अल्लड़े च पोटे गी, मेरा तू कराया कतल खर्चियै नोटें गी, मेरा तू कराया कतल खर्चियै नोटें गी। मेरे संगी कोटी आखिर अम्मी इक पूरे ऐ, कुत्थें गेइयां अम्मां मेरे हिस्से दियां लोरियां, कुत्थें गेइयां अम्मां मेरे हिस्से दियां लोरियां। मासे दा लोथड़ू नी घाऽ कुत्ते नोचदे, मासे दा लोथड़ू जे घाऽ कुत्ते नोचदे, इसदा अंजाम कैसे मां प्यो नी सोचदे, इसदा अंजाम कैसे मां प्यो नी सोचदे। दुद्ध दोते बनी जंदे करियां हे चोरियां, कुत्थें गेइयां अम्मां मेरे हिस्से दियां लोरियां, कुत्थें गेइयां अम्मां मेरे हिस्से दियां लोरियां। भुल्लेआ नी मां मड़ी तू ई नारी जात ऐ, भुल्लेआ नी मां मड़ी तू ई नारी जात ऐ। नारी होइयै काल करे नारी दे जज्बात ऐ, नारी होइयै काल करे नारी दे जज्बात। गिल्लियां बसाठियें गी अग्गी बिच ठोरेआ, कुत्थें गेइयां अम्मां मेरे हिस्से दियां लोरियां, कुत्थें गेइयां अम्मां मेरे हिस्से दियां लोरियां। जम्मने शा पैह्लें दस कोह्के घर टोरियां, जम्मने शा पैह्लें दस कोह्के घर टोरियां, कुत्थें गेइयां अम्मां मेरे हिस्से दियां लोरियां, कुत्थें गेइयां अम्मां मेरे हिस्से दियां लोरियां। दोस्तो, बड़ा सोह्ना दर्द भरोचा, उस बच्ची दा दर्द उछलियै बाह्र निकला करदा, जिस बच्ची दा कतल पेट दे बिच, कोख दे बिच मां करदी ऐ। अस इस गीता राहें एह् छोटी-छोटी बच्चियां सनेहा देआ करदियां न। तमाचा ऐ उ'नें मां-प्यो दे मुंहां पर, जेह्ड़े जन्म लैने थमां पैह्ले गै उं'दा कोख दे बिच कतल करदे न। एह् गीत जेह्ड़ा इक साढ़े चैनल दा प्रयास हा, इक चैनल पर बजदा हा। अज्ज इ'नें बच्चें उत्थूं दा कापी करियै बड़ा सोह्ना संजोइयै अपना दर्द जेह्ड़ा बाह्र कड्ढेआ ऐ। में पुच्छना चाह्न्नां उ'नें मां-प्यो गी जेह्ड़े कोख दे बिच इ'नें बच्चियें दा कतल करदे न। जिसलै कुतै नवरात्रे औंदे ते कंजक पूजने बास्तै तुस कंजकां तुपदे ओ, पर ओह् कंजक जिसलै तुस पेट दे बिच मारी देगे ओ, ते कंजकां कुत्थुआं लैगे ओ? माता गी खुश करने बास्तै तुस कंजक पूजदे ओ। माता साक्षात इक कंजक रूप दे बिच जिसलै थुआढ़े घर औंदी, ओह्दा पेट दे बिच कत्ल करदे ओ। ते माता बदला कि'यां लैंदी उस कंजक दा? जिसलै कंजक रूपी ओह् जेह्ड़ी थुआढ़े घर लक्ष्मी आवा दी होंदी, ओह्दा बध तुस पेट दे बिच करदे ओ, ते फिर उ'ऐ जेह्ड़ी लक्ष्मी ऐ, ओह् चंडी बनियै थुआढ़े घर परतियै औंदी ऐ, थुआढ़ी नूंह् बनियै। ते नूंह् बनियै ओह् अपने बदले लैंदी ऐ। जिस बच्ची गी तुसें पुत्तर दी चाहत दे बिच कोख दे बिच मारेआ, उस बच्चे दी नूंह् बनियै जिसलै थुआढ़े घर औंदी, ते पले पलाए दा पुत्तर थुआढ़ा थुआढ़े हत्था खोइयै, बक्ख चु'ल्ला बालियै, तुहानू बिल्कुल उस पुत्तरा कोला बी बमुख करदी। ओह् पुत्तर थुआढ़ी सेवा नेईं करदा, जिसी तुसें मन्नतें कन्नै मंगेआ होंदा। दोस्तो, एह् दर्द हा इस गीतै दे बोलें दे बिच। ओह् निक्का जेहा माथड़ू, ओह् निक्का जेहा लोथड़ू, कां कुत्ते नोचदे, एह्दा अंजाम कैसी मां प्यो निं सोचदे।